यार संगवारी हो, जब चार्जर कखरो अउ के वजह से बिगड़ जाए, तब तो दुख के अउ ठिकाना नहीं रहा है। मोर साथ भी कुछ अइसने होथे। यही प्रॉब्लम के हल करे बर मैं निकल जाथंव बेमेतरा जाए बर, जहाँ से मैं अपन आईफोन के चार्जर ले रहे हंव। शॉप में आए के बाद पता चलथे कि मोर आईफोन के अडाप्टर तो चल बसे हवय। फिर शॉप वाले भाई बताथे कि सीधा जा एप्पल सर्विस सेंटर, वहाँ से रिप्लेस हो जाही। फिर का, बस पकड़ के मैं निकल जाथंव रायपुर जाए बर। फिर रायपुर के भनपुरी चौक तक के तो मैं आ जाथंव। अब प्रॉब्लम ये रहिस कि सर्विस सेंटर के मोर एग्जैक्ट लोकेशन ढंग से पता नहीं रहिस हवय। त मैं निकालथंव मोबाइल अउ मैप से खोजे ला धर लेथंव अउ कुछ डिटेल ला मैं अपन भैया से कॉल करके पूछ लेथंव, जेन ह यहीं के हरय। यही बहाना से मैं थोड़ा बहुत रायपुर ला भी घूम लेथंव। कुछ कुछ रास्ता ले तो मोला पैदल ही जाए ल पड़थे, जेकर साथ में मोला एक दो ठे ई रिक्शा अउ ऑटो बदले ल पड़ जाथे। फाइनली मैं ह सर्विस सेंटर के लोकेशन में पहुंच जाथंव अउ अंदर आए के बाद सीन कुछ ऐसे देखे ला मिलथे। अउ ये ह तो अंबुजा मॉल हरय, जेकरे अंदर में एप्पल के सर्विस सेंटर हवय। एंड जल्दी ही मोला एप्पल सर्विस सेंटर भी मिल जाथे। फिर सर्विस सेंटर वाले मन से अपन चार्जर के प्रॉब्लम ला बताथंव। फिर मोला थोड़ा देर बैठे ला बोलथे अउ 2-3 घंटा बैठे के बाद बिल के साथ नया अडाप्टर मिल जाथे। फिर चार्जर के प्रॉब्लम सॉल्व होए के बाद मैं सोचथंव कि अंबुजा मॉल घूम लिया जाए। मॉल में मस्त मस्त जगह देखे ला मिलथे। मोला दो छोटे छोटे भाई मन भी मिलथे, जेन मन कुछ कुछ जगह में फोटो खींचथे। आज के लिए बस इतना ही, मिलथन अगला वीडियो में।